चिरक मत देबे, पैसा बने त मांग लेबे अम्मा जग, तहन जाबो। वैसे काय सामान लगथे वो करवा चौथ में, मैं नहीं जानत रहेंव गुलाबो मोर बाई, बता डर थोड़ा तो। सुने रे मोर डोडो डौका, सुन बतात हंव, नया साड़ी लगथे सब। अरे देख ना डोडो भाई, एमन जोर जोर से टेकरा मारथे भाई, एक तो हमर बाल नहीं हे, जोर जोर फोरा पर जाथे त दाई ह चिल्लाथे, कोन मारिस बेटा, एमन फोरा परे का दिखत के, अपन दरी अउ दाम देथे त एक कन में देवय नहीं भाई, अब मोर जगह गंज चाहे गंज कन टाइम ला लेथे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। सजना है मुझे मोरे भरवा डोडो डौका के लिए। दिन भर लांघन भूखन में रहूं, उपास रहूं करवा चौथ के, अब पूरा घर के लिपाई पोताई, मजाई धोवाई, सब बुता ल करहूं दाई, काय करबे, एक दिन तो मोर सासू माँ हा कर देतिस गा। एक कनिक दया मया नहीं रखे गा मोर भरवा डौका डोडो हा। देख ना गा, उपास रहूं, कुछ तो सामान उमान ला देतिस, एक ठन काहीं सामान नहीं ले गा। कहाँ तो गुलाबो नहीं का घर में हो, एक कनिक घर में नहीं रहे गा, खाली हो कंघी के दर्पण देखाई, लिपस्टिक उबिस्टिक लगाई, घर में खुसरे खुसरे रे डौकी खात बस हवय, भैंसी कस पलत जात हवय गा। देख ले, एक ठन काम ना कौड़ी भाई, काय दुख ला गोठियाबे। रूम में होही अउ काय करत होही, दर्पण में अपन चेहरा ल देखत होही, काय से ओकर दर्पण में चेहरा ल देखथे त उही जान डरे भाई। ए गुलाबो, सुन तो ओ, सुनच कार नहीं हो, तेक मर मर के चिल्लावत हंव, तेमा कैसे करथस वो तेहा? माँ तो नहीं कहती है ना, एकदम जोर जोर से गला फाड़े फाड़े का चिल्लावत हस, एकदम कस कस के, हैं? मैं दर्पण में काय देखत हंव? तोरे बर तो सजत संवरत हंव कि दूसर डौका देखे बर सजत संवरत हंव? मोर के एक मतलब वो नहीं रिस गुलाबो मोरी जान, मैं केहेंव तो सज ले संवर ले, लिपस्टिक उबिस्टिक लगा ले, पाउडर उडर लगा ले, कंघी वंघी कर ले, मस्त के केजी। काय सजहूं संवरहूं, बता तो, एक ठन लिपस्टिक नहीं लेना, पाउडर नहीं ले आज, करवा चौथ आवत तेकर बर चल भाई शॉपिंग कराबे, मोर बर नया लुगरा ले दे, चूड़ी चाकी ले दे। लो कर लो बात, जब भी देख भाई खर्चा कराए वाला काम करथे यार, करवा चौथ आवत का थे, अब कैसे करम बता, काकर जगह मांगो पैसा यार, मोर जगह तभी है नहीं है, अम्मा जगह मांगू 2000, ओकरे शॉपिंग वॉपिंग करवाऊं तोला वो। बस ते भिखारी बरोबर मांगत रह, ओकर जगह मांग, देन भाई पैसा, देन दाई पैसा, ओकर जगह मांग 2000, एकर जगह मांग 1000, बस भिखारी बरोबर मांग पैसा, काम धंधा मत जाते हैं। ए दाई, मोर कइसना डौका ल धरा दियाच वो, एक ठन चूरी चाकी लेके हिम्मत नहीं हे, तइसना डौका ल कोढ़िया ल धरा दियाच वो, काय दुख ला गोठियावां दाई। तोला रे डौकी, मैं ह बता दे हवं, ते रोए गाए मत करे कर, मोल डरवाए मत करे कर, हैं? तोर अम्मा उम्मा के जो भी करना हे, तोर ददा घर ला ला ले जा, तो सही बता दे हवं मैं ह। देख, तोर बता दे ना, दाई ददा का नाम मत ले करते हैं, दाई ददा तक जाबे ना, तो ढेच ला काट दूं। भले चार झन कहि ली ते कला सुन लूं, अपन डौका ल मार के जेल गए के ये, लेकिन तोर खड़ी कुटी बुआता बासल में नहीं सुना वो डौका। हाँ, दाई ददा के नाम मत ले करते हैं, मोला बिहार लाया, अपन हिम्मत में, अपन हिम्मत में पोस, जैसे भी करना तैसे रखना, तैसे मैं रह जाऊँ क्या? उल्टा सीधा बोलबे ना, ठीक नहीं बनी। हे दादा, मैं तो मजाक करत रहेंव गुलाबो, ते तो काटे भोंगे में एकदम देवी रूप में आ गे ते, हाँ। तेकर दई रे माँ कसम, मैं जोरदार डर्रा गे रहेंव, ते देवी रूप में आ गे रहेस वो। ते मोर गुस्सा ल देखे नहीं है डोडो, मैं सही बता दे, अभी रौद्र रूप में आहूं ना, ते देखे नहीं तेला देखा दूं तोला। ले मोर बाई, मोर बर खाना उना बना दे वो, तोर बर ना करवा चौथ के सामान उमान ले बर तो लेगहूं वो, चल वो, दुनों झन जाबो डौकी डौका वो, मोर बाई। अइसने कहिबे त काबर नहीं रहूं मोर जोड़ी, ते हा तोर खातिर मैं भूखा प्यासा लांघन एकदम उपास रहूं, ते मोर एक कनिक बात नहीं सुनबे त कैसे चली बता न जोड़ी। चल मोर लेदरी भैंसी, खाना उना बना डर वो, खाबो तहन काय कहिथे तोल ना, मोटरसाइकिल में चढ़ा के, भले पंचर हो जात, काहे हो जाए, पेट्रोल रहा चाहे मत रहा, तो शॉपिंग कराए बर लेगहूं मोर भैंसी। काय करबे गा, मोर मोटरसाइकिल में बैठारथा त मोर साइकिल ह पूरा चेपट जाथे गा। ए दे मोर फेर कइसने भैंसी लेदरी के केस ना, मैं अब नहीं जाऊं, बने कर मैं ना तोर बर खाना नहीं बनाऊं, बने कर मैं कल उपास तको नहीं रहूं, निर्जला उपास जा। देखत हव गा, सब औरत मन ह अपन पति के लंबी उम्र बर निर्जला उपास रहिथे, कहि सुने रे, महूं रहूं निर्जला उपास के कात रहे ते भड़वा डोडो ह मर जा के कात मोला। देखत हव गा, करवा चौथ के उपास रहूं के सोचे रहे हवा, देखत हव गा, आय बाय टें टें करत हवा ये भड़वा डोडो ह। काय केहेस, काय केहेस गुलाबो मोर बाई, सब झन निर्जला उपास रहिथे करवा चौथ में वो? हाँ भड़वा मोर डौका, वो निर्जला उपास रहिथे सब झन गा, लेडीज मन ह। ले मोर बाई, तोर बर अत्याचार नहीं करंव वो, मैं हा जा मोर बर खाना उना बना डर मोर बाई, तहन जाबो दुनों झन करवा चौथ के शॉपिंग करे बर वो। हाँ, मैं बतावत हंव ना, करवा चौथ में जो जो सामान लगही तो ले लगही, सही बतात हंव कल, अउ फिर चिरका का चिरक मत देबे, पैसा बने त मांग लेबे अम्मा जगह, तहन जाबो। वैसे काय सामान लगथे वो करवा चौथ में, मैं नहीं जानत रहेंव गुलाबो मोर बाई, बता डर थोड़ा तो। सुने रे मोर डोडो डौका, सुन बतात हंव, नया साड़ी लगथे, सब चीज नया नया सवांगा लगथे, लिपस्टिक, स्नो पाउडर उडर सब लगथे। अब इज्जत ले रहिस, अभी मइके गे रहेस त वो तोर दाई ह वो नया साड़ी देत होही मोर बाई। नहीं, नहीं जी, वो साड़ी नहीं चले, ते नया साड़ी लेके देबे, बिंदी लेबे, टिकली लेबे, माहुर लेबे, सब चीज तो ले लगही, छन्नी ले लगही, लोटा ले लगही, कांच के गिलास ले लगही, मिट्टी के बर्तन ले लगही तोला मोर डौका। सबको सामान ला नया नया ले लगही जाने जी मोर जोड़ी, मिट्टी के बर्तन ले लगही, कांच के लोटा ले लगही, कांच के लोटा में काय के पानी धर के लाबे, उही में काय के चंदा भगवान ला काय के पूजा करबो, तहन वो पानी ला उही में रुकोबो, पानी ला तहन थोड़ा से बाची तेल पियाबे मोला, तहन निर्जला टूटही, उपास मोर टूट गे मोर जोड़ी। पहली मोर शॉपिंग करा ले मोर जोड़ी, ओकर बाद ना सब बात ला तोला बैठ के एक जगह अउ बात बताहूँ। चल अभी जाबो, बेरा हो जाही, ठीक है? मैं तोर बर खाना बनाए ल जात हँव, जा तैं तैयार हो जा। अरे दादा रे, अत्तेक के करवा चौथ में अत्तेक झंझट करे लागथे, निर्जला उपास रहे लगथे कहिथे, एक कनिक पानी नहीं पिया कहिथे दादा रे, कैसे का उपास रही गा बिना पानी पिए? सब बात ह मोला ठीक लगिस हवय, लेकिन निर्जला उपास रही के का बिना पानी पिए कहिथे, वो भी रात भर, के बजे चंदा उही कि नहीं उही, वो काय पता संगवारी हो, मैं कैसे कहूँ यार? हमला काय करे बर, हम तो कोहको ल खाबो अउ कचकच ला हगबो, हम उपास थोड़े, वो हमर बाई रही उपास, हमला काय करे बर? हमला चंदा उही तबे ओला एक लोटा ले जाके पानी पिला देबो। बहुत बहुत दुख लगथे यार, बाई बिचारी रही, दिन भर काम बूता करे रही, चक्कर वक्कर आ जाही, कोनो मेर गिर पड़ जाही, त लेनी के देनी पड़ जाही साले। वो कैसन उपास रही यार, समझ नहीं आवे मोला, करवा चौथ उपास रही। अभी खाना वाना बनत हे तब तक चल यार, ए गली कुती ला जाथँव, मंजन वंजन घस के संगवारी उंगवारी कुती ले बैठ उठा के आ जाथँव। वो मन कहत होही कि अभी तक नहीं आइस डोडो ऐसे कहिके, चल घूम फिर के आ जाथँव भाई, काय करबे घर में खुसरे खुसरे। आ न बे साले, बैठ ना, अपन दरी दापा दे बर भुलावत हवय, देखत हस, यही शंख बजावत हे, टोय टोय पादत हवय, टुई टुई, कैसे करत देखत हस? हाँ ना टोपी भाई, कैसे करत हस? सही ताय, दापा ल दे बर चिरका मांगत हस, चिरकत हस ते हा, दापा देवत ला। नहीं, नहीं, तेमन रेंधई लेथव भाई, तेमन आँखी ल मुंदव नहीं, अउ इसने माथा जोर जोर से टेकरा मारथव, मैं नहीं खेलँव तुँहर मन साथ। ठीक हे बेटा, नहीं खेलत ते झन खेलव, कल बर खेलहूँ कहिके कबे ना, त तोला धराहूँ बेटा, धर बेटा, गच्ची ल कहिके कहूँ मैं। मत खेला बे सारा बेटा, हम का कहिथे डोडो सन खेल लेबो, तोला का हे, हमन नहीं खेलावत ते झन खेला। अपन दरी सारा रो के डरवा देथे, देखत हस कैसे बत्तीस भाई हे, एला देख ले टोपी भाई ला, एक कनिक में रो देथे फुलुक फुलुक कस। अबे साले हो, काबर लड़ाई झगड़ा होवत रहिथव तेमन रे? एके जगह खेलथन तेमा संगवारी हो के साले मन रे, एकाक कनिक में झगड़ा होवत रहिथे भाई। चुप टोपी भाई, ते काबर रोवत हस रे? मत रो, मत रो भाई, चुप, चुप ते हरे। देख ना डोडो भाई, एमन जोर जोर से टेकरा मारथे भाई, एक तो हमर बाल नहीं हे, जोर जोर फोरा पर जाथे त दाई ह चिल्लाथे, कोन मारिस बेटा, एमन फोरा परे का दिखत कहिके। अपन दरी अउ दाम देथे त एक कन में देवय नहीं भाई, अब मोर जगह गइन चाहे गइन चिया कन टाइम ला लेथे। ले चुप टोपी भाई, तोर भाभी ना शॉपिंग कराए बर बाजार जात हँव, तुँहर तोर बर केरा लाहूँ अउ तोला दूहूँ भाई, ले चुप। सही में डोडो भाई, मोर बर केरा लाबे भाई, त भौजी ल काबर मार्केट लेगत हस भाई, काय काम आगे तेकर सेती यार? काय ना भाई, काय चोचलागिरी, करवा चौथ आत हवय कि कहत हवय, तेकर सेती लेगत हँव यार। लेडीज मन ह निर्जला उपास रहिथे कहिथे, त सब सामान ला नया नया ले लगथे कहिथे सवांगा। हाँ, हाँ, महूँ सुने रहे हवँ, सुहागन मन ह ना करवा चौथ उपास में सुहाग के पूरा सामान ला लेथे कहिथे। बस उही हरे भाई, अउ काय करबे, उही ले बर जात हवँ तोर भौजी ल धर के मार्केट जाहूँ भाई, उहे ला लूहूँ तोर बर केरा उरा रे। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे, वीडियो ल कमेंट करके बताहू, अउ नया नया जो देखत हव वीडियो ल ना, ते चैनल ला सब्सक्राइब कर दुहू गा।